छा इंसानी जानवर? हाँ मां, कुछ ॾींहंनि खां वॾेरे हेबत ख़ान जे ॻोठ जा माण्हू मूंखे तंग करे रहिया आहिनि। हाँ वॾेरी, उहा दर्दनाक कहाणी त हिन ॻोठ जे पखियुनि खां बि नाहे विसरी। अधी वीडियो जो ॾोह कहिड़ो हुयो? हुन त बस शादी करण पे चाहियो। मर्ज़ी आहे या मुंहिंजी धमकी न, इहो रांझन खान जो फ़ैसिलो अथई। ड्रामा सीरियल गुलाम हुसैन। जी हाँ दोस्तों, अॼु तव्हांखे गुलाम हुसैन ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड जी पूरी अपडेट ॾींदासीं। ऐं अॼु दोस्तों तव्हां सां हिन वीडियो में काफ़ी सारियूं ॻाल्हियूं सिंधी शोबे जे हवाले सां शेयर कंदासीं। छा नेक्स्ट एपिसोड में गुलाम हुसैन वॾेरी सिदरा जे इश्क में मतलब हिकु वेल में फांसी वेंदो, या वरी वॾेरी सिदरा जो भी उहो असरु थियण वारो आहे जेको पहिरियों इन बंगले में इन हवेली में मायुनि सां थी चुको आहे। जी हाँ दोस्तों, अॼु वॾी ख़बरूं नंढे इन वीडियो में अॼु ड्रामा रिव्यू कंदासीं। ऐं गुलाम हुसैन ड्रामो केतिरो रेटिंग में ऐं केतिरो टॉप ते हली रहियो आहे इहो बि तव्हां सां शेयर कंदासीं। ऐं तव्हां सां इन जी नेक्स्ट एपिसोड जी पूरी मालूमात अपडेट शेयर कंदासीं। इन वीडियो के ज़रूर आख़िर ताईं ॾिसो ऐं थी सके दोस्तों नंढड़ो अर्ज़ु आहे शाहिद खोस विराग यूट्यूब चैनल के भी ज़रूर सब्सक्राइब करे छॾियो। दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पहिरीं ॻाल्हि त गुलाम हुसैन जी ॻिची में इहो ॻेड़ पवंदो जॾहिं ऐं सिदरा जो इश्क जेको हली रहियो आहे आहिस्ता आहिस्ता इहो सिदरा जो इश्क गुलाम हुसैन जे घाटे में फुल फ्लेज पइजी वेंदो। ऐं जॾहिं हीअ बदनाम थियण लॻंदा त पोइ वॾेरा जेको आहे इन जे घाटे में पवंदा ऐं इस गुलाम हुसैन खे इहो सिदरा जो इश्क ॿोड़ींदो, इहो घाटे में पइजी वेंदो ऐं इन चकर में कहाणी ठहंदी वेंदी अॻिते। ऐं गुलाम हुसैन हीरो त आहे लेकिन इहो वञी सां वेल थींदो अॻिते हली। छाजे करे गुलाम हुसैन जॾहिं शादी करण जी कोशिशि कंदो सिदरा सां त हिकु मतिलबु हारीअ सां शादी कीअं थिए, हिकु मज़दूर सां वॾेरी जी, इहो त मतिलबु हिकु इतिहास मटाइण जे लाइ गुलाम हुसैन क़दम खणंदो। लेकिन वॾे ॾुखनि खां पोइ इहो मुमकिन थींदो। लेकिन फ़िलहाल इन ड्रामे में जेको आहे वेल गुलाम हुसैन सां थींदा। मल जे मलाखड़े में मारण जी कोशिशि कई वेंदी वॾे जी तरफ़ां, ऐं ॿिए तरीक़े सां बि मारण जी कोशिशि कई वेंदी, हाराइण जी कोशिशि कई वेंदी। लेकिन जेको लख रुपयो नी रखियो आहे ऐं शर्त जो मलाखड़े जो गुलाम हुसैन इन जेको मल खे गुलाम हुसैन खटे वेंदो। ऐं गुलाम हुसैन जीअं इहो मल खटे वेंदो मलाखड़ो त पोइ जेको आहे अञा दुश्मनी जे घाटे में पवंदी वेंदी। आहिस्ता आहिस्ता वरी हाराइण जा नवां तरीक़ा माण्हू ॻोल्हींदा, इन जा दुश्मन बि इन जे ख़िलाफ़ु थी वेंदा, इन जा दोस्त इन सां गॾु थी वेंदा गुलाम हुसैन में। ऐं वॾेरी सिदरा अंदरूनी इन जो हथु हूंदो, इहा बि साथ ॾींदी। जे गुलाम हुसैन इहा मल हारायो त वॾेरी सिदरा लख रुपयो मोकिलंदी ऐं खटे वियो त पोइ वॾेरा मतिलबु इन्हनि सां वेल थी वेंदो ऐं गुलाम हुसैन जी अञा वाह वधी वेंदी। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा आहियूं दोस्तों हिन टाइम KTN एंटरटेनमेंट चैनल ते गुलाम हुसैन ड्रामो टॉप ते हली रहियो आहे। उन खां जेको आहे ॿिए नंबर ते ड्रामो दोस्तों हवेली बि हली रहियो आहे। उहो बि हिकु बहितरीनु ड्रामो आहे गादी नशीन हिसाब सां। ऐं छाजे करे उते वरी जेको आहे नालो छा अथसि दोस्तों, पढ़ियल लिखियल तबिको वरी हवेली ड्रामे खे घणो ॾिसी रहियो आहे। उहो हिकु मतिलबु नॉर्मल ऐं सुठी कहाणी आहे। ऐं डायरेक्टर मंज़ूर दानिश साहब बहितरीनु डायरेक्ट कयो आहे इनखे। उहो फ़िलहाल त ड्रामो उहो बि बहितरीनु अची वियो आहे। ऐं लेकिन पत्थर दिलि खां पोइ बि ही ॿई ड्रामा सुठे लेवल ते हली रहिया आहिनि। ऐं रेटिंग में जेको आहे गुलाम हुसैन मथे बीठो आहे। गुलाम हुसैन हिकु बहितरीनु दोस्तों ड्रामो आहे। गुलाम हुसैन ड्रामे जे हिसाब सां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अॻिते हली तव्हां ॾिसजो त इन खां पोइ ॿियो सोप सीरियल बि हिकिड़ो तयारु थी रहियो आहे। लेकिन वारी जा पंध इहो बि सोप सीरियल तयारु पियो आहे। थी सघे थो ईद खां पोइ वारी जा पंध हलायो वञे। कुझु ॿिया ड्रामा बि काफ़ी आहिनि अहिड़ा जेका हली सघनि था। गुलाम हुसैन ड्रामो सोप सीरियल न आहे, हीअ सीरियल आहे। पोइ इन जी 50 क़िस्त थिए या 25 क़िस्तां या 100 क़िस्त, इन खां वधीक न थींदियूं। हीअ हिकु नंढो ई सीरियल आहे। ऐं अॻिते हली गुलाम हुसैन में दोस्तों तव्हां ॾिसंदो त मतिलबु लाला सिकंदर हिकिड़ो मिसला मतिलबु आहे उन दुश्मनी बि घाटे में पइजी चुकी आहे। छाजे करे त उहो हक़ जे लाइ उहो बि आवाज़ु उथाइण जी कोशिशि करे थो। लेकिन अयाज़ जेके एजाज़ कोलाची आहे जिते हिते ड्रामे में मुंहिंजो नालो अयाज़ आहे, उहो बि सिदरा जे इश्क में मुलविस आहे। उन खे बि इश्क लॻो पातो पियो आहे। लेकिन बदतमीज़ी सां उहो करे थो, हारी जो पुटु थी वॾेरी सां। अहिड़े हिसाब सां इन जो बि कमु किटली थींदो। इन खे जॾहिं ख़बर पवंदी गुलाम हुसैन जो इश्क सिदरा सां, सिदरा जो इश्क गुलाम हुसैन सां हली रहियो आहे, त पोइ हीउ शैतानियूं कंदो ऐं घणो कमु करण वारो आहे। पंहिंजी हर हुनर आज़माईंदो त कहिड़े बि तरीक़े सां
मां इन गुलाम हुसैन जो सिर खणा या सिर खणाया त सिदरा खे ऐं हासिल कयां। लेकिन अॻिते हली जेको आहे एजाज़ जे घाटे में ये फिल्म बि पवंदो, लेकिन फ़िलहालु उन खे हिकिड़ो शैतानी वारो मतिलबु रोल ॾिनो वियो आहे, करेक्टर ॾिनो वियो आहे। ऐं लाला जेको आहे सिकंदर खे हिकु बहितरीनु करेक्टर ॾिनो वियो आहे। लाला सिकंदर जे हथ में कुहाड़ी दोस्तो बिल्कुलु ठहंदी आहे। जॾहिं शुरू में लाला सिकंदर पहिरीं फिल्म कई शमन मिराली सां, ऐं शमन मिराली सां उहा फिल्म बि बहितरीनु बीठी हुई, तॾहिं वठी इन जे हथ में वरी फिल्मुनि में कुहाड़ी घणी हूंदी आहे, हथियार बि हूंदो आहे, लेकिन कुहाड़ी इन जे हथ में ॾाढो सूट कंदी आहे, बहितरीनु लॻंदी आहे। और हिन ड्रामे में बि काफ़ी अरसे खां पोइ लाला सिकंदर जी जेका एंट्री थी आहे त बहितरीनु एंट्री थी आहे। अदाकार वॾो अदाकार आहे, पहिरियों बीमार बि त हुयो, लेकिन लाला सिकंदर जो ॻाल्हाइणु अंदाज़ हिकु बहितरीनु आहे। छाजे करे तव्हांखे ख़बर आहे अलाए न आहे त लाला सिकंदर जी हिस्ट्री छा आहे। दोस्तो आउं तव्हांखे ॿुधायां थो त लाला सिकंदर जी हिस्ट्री छा आहे। पहिरियां लाला सिकंदर सुल्तान राय सां गॾु यानी पंजाबी फिल्मुनि में एॾे कमु कंदो, एॾे घणो रहंदो हुयो ऐं दाव पेज एक्टिंग जा उतो सिखिया। तव्हां ॾिसो न हिकु लाला सिकंदर जी जेको एक्टिंग में सुल्तान राय वांगुरु या मुस्तफ़ा कुरैशी इन्हनि वांगुरु मतिलबु हिकिड़ो अंदाज़ हूंदो आहे कुहाड़ी जो। वरी जा कंदा आहिनि कटासो खणंदा आहिनि पुराणे फिल्मुनि में, मतिलबु अंदाज़ जो लहजो ओड़ो ई हूंदो आहे। लेकिन ओॾो जॾहिं हीउ ट्रेंड थी आयो, मतिलबु घणा दाव पेज सिखी आयो ओॾां, त पहिरीं फिल्म शमन मिराली सां रिकॉर्ड कई हुई। शमन मिराली सां लाला सिकंदर जी वॾी दोस्ती हुई ऐं पोइ इन्हनि इहा फिल्म रिकॉर्ड कई। लेकिन लाला सिकंदर जॾहिं शमन मिराली सां फिल्म रिकॉर्ड कई, फिल्म त उहा वॾी हिट ऐं कामयाबु हुई सिंध में, तॾहिं शमन जो बि उरूज हुयो। ऐं वरी शमन मिराली जी जॾहिं वरी मथां फिल्म अची हुई सिंधी लेवल सां, त वॾी उहा फिल्म हली, उन में गीत बि बहितरीनु हुया, उन में लव स्टोरी त एॾी हद खां वधीक हुई। ऐं लाला सिकंदर उते वरी सौट जो किरदारु अदा कयो शमन मिराली सां गॾु, ऐं शमन मिराली जो दुश्मन थी करे साम्हूं बीठो ऐं शमन मिराली जे ख़िलाफ़ु बीठो हुयो। लेकिन उहो त दोस्त आहे, को त फिल्म जो रोल हुयो, लेकिन लाला सिकंदर खे उन फिल्म मां कुझु ख़ासि हासिलु न थियो। छाजे करे लाला सिकंदर उहा फिल्म कई, मतिलबु जंहिं डायरेक्टर वटि उन लाला खां फ़ाइदो वरितो ऐं लाला खे चई तूं फिल्म शमन खे मंझराए ॾे त फिल्म रिकॉर्ड करायूं, ऐं तूं बि हूंदे उन में शमन मिराली जो उन टाइम अरूज हुयो। शमन मिराली उन्हनि जी ॻाल्हि न पियो मञे, त पोइ लाला सिकंदर दोस्त हुयो, पोइ इन जी ॻाल्हि मञी शमन इहा फिल्म में शमन आयो। शमन पंहिंजी फीस वठी वियो, लेकिन लाला सिकंदर इहो ॻाल्हायो त मूंखे फीस न खपे, फिल्म तव्हांजी कामयाबु थिए त पोइ ॾिजो। लाला सिकंदर पंहिंजी फीस न ॻाल्हाई हुई। इन में लाला सिकंदर मार खाई हुयो ऐं शमन जी उहा फिल्म हिट थी वई। लेकिन इन लाला सिकंदर खे अॼु ताईं उहे पैसा पूरा न मिलिया, पिटाए रोआए मतिलबु हिकिड़े जीअं को ॾींदो आहे न तंग करे, अहिड़े हिसाब रुपयो ॿ करे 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 मिलिया पैसा। लाला सिकंदर जो इहो वीडियो बयान बि करो काफ़ी अर्सो पहिरियों आयो हुयो। पोइ लाला सिकंदर खे ॾाढो सदमो पहुतो त मां पंहिंजो हुनर अची हिते मां इस्तेमालु कयो, ऐं जंहिं उन फिल्म मां लख रुपया उन टाइम कमाया फिल्म इंडस्ट्री वारनि। छाजे करे तॾहिं डिस्क जो दौरु हुयो, CD DVD जो। तॾहिं त कैसेट वरी महांगी वेंदी, 50 रुपया कैसेट हूंदी, 100 रुपया फिल्म जी कैसेट हूंदी, सिंधी फिल्म 100 रुपया 50 रुपया ईअं हूंदी हुई। ऐं पोइ उन्हनि लख रुपया कमाया। हाणे त जेको आहे सोशल मीडिया जो दौरु आहे, तॾहिं त होटलनि ते उहा फिल्म एॾो हली हद खां वधीक। तॾहिं मां बि नंढड़ो 8-10 साल उमिरि हुई मुंहिंजी, मां बि उहा फिल्म तॾहिं ॾिठी हुई। लेकिन लाला सिकंदर जी इन जेको आहे शराफ़त जो काफ़ी इन्हनि मतिलबु हिकिड़ो फ़ाइदो वरितो। उन खां पोइ लाला सिकंदर वरी पंहिंजूं फिल्मूं बि पंहिंजी डायरेक्शन में काफ़ी रिकॉर्ड कयूं। ऐं सिंधी फिल्मुनि जो रूज अची वियो। असद कुरैशी बाद में लही पियो मैदान में। उहो त असद कुरैशी पुराणी फिल्मां हुयूं जेको आहे सिनेमा जे हिसाब सां, सिनेमा 1990-95 जे दौर जूं। वरी सिंधी फिल्मां बंदि थियूं, लाला सिकंदर इन खे रूज अची ॾिनो। उन खां पोइ वरी असद कुरैशी लथो, वरी लाला सिकंदर काफ़ी फिल्मूं ॿियूं रिकॉर्ड कयूं, वरी बीमार थी पियो, उन खां पोइ छॾे वियो। वरी हाणे काफ़ी अरसे खां पोइ लाला सिकंदर गुलाम हुसैन ड्रामे में एंट्री हई आहे। हक़ीक़त पुछो लाला सिकंदर जे हुजण सां ऐं गुलाम हुसैन जे हुजण सां हीउ ड्रामो मथे आयो आहे। गुलाम हुसैन छाजे करे, गुलाम हुसैन जेको मल आहे हिन टाइम सिंध ते टॉप आहे, मशहूरु आहे, हर को सुञाणे थो, नंढो वॾो। ऐं जेको आहे पठान कम्यूनिटी बि इन ड्रामे में घणो ॾिसे थी त बाबा असांजो पठान हिकु सिंधी ड्रामे में आयो आहे, मल उनजो छा करेक्टर आहे।
इन खे उहो करेक्टर मिलियो वियो आहे जेको असलुनि जो करेक्टर आहे गुलाम हुसैन खे। ऐं अहिड़े हिसाब सां ही ड्रामो इन जे करे मथे अची वियो गुलाम हुसैन जे करे ऐं लाला सिकंदर जे करे, छाजे करे इहे ॿई एक्टर नवां ऐं मतिलबु काफ़ी अरसे खां पोइ हिकु त आयो, ॿियो वरी नओं ज़ाहिर थी आयो चहिरो, बक़ाइदा सभु पुराणा करेक्टर आहिनि, पुराणा एक्टर आहिनि। इन्हनि जे करे हीउ ड्रामो हिकु मतिलबु बहितरीनु हिसाब सां ज़ाहिर थियो। ऐं तव्हांखे दोस्तो इहो ॿुधाईंदो हलां मां, लाला सिकंदर अॻिते ड्रामनि में एंट्री हणी सघे थो, सिंध टीवी ड्रामनि में बि। छाजे करे लाला सिकंदर जे करे ड्रामो मथे आयो आहे त हर को अॼुकल्ह उन शइ खे घुराईंदो आहे जंहिंजी डिमांड हूंदी आहे, जंहिंजो रूज हूंदो आहे, जंहिंजो मतिलबु ट्रेंडिंग हली रही हूंदी आहे। त अॼु जो कुझु अरसे में लाला सिकंदर जी एंट्री सिंध टीवी ड्रामनि वारनि में बि थींदी, पोइ सिंध टीवी ड्रामो जेको दौलाब अचे थो उन में बि थी सघे थी, या जेका इहे हली रहिया आहिनि तकरार हली रहियो आहे, थी सघे थो अॻिते हली इन में बि थी सघे थी एंट्री। छाजे करे इन में लिखियलु न हूंदो आहे सिर्फ़ु हीअ अदाकार कमु कंदा सॼे सोप सीरियल में। पोइ जीअं क़िस्तां हलंदियूं वेंदियूं आहिनि, जंहिं अदाकार जी जॻह थींदी वेंदी आहे त पोइ नए अदाकार जंहिंखे ॾिसंदा आहिनि, जंहिंजो टॉपिंग ट्रेनिंग में हूंदो आहे, उन खे बि एंट्री ॾींदा आहिनि। अहिड़े हिसाब सां लाला सिकंदर खे बि जॻह मिली सघे थी, असद कुरैशी खे मिली सघे थी, त लाला सिकंदर खे बि मिली सघे थी। बहरहाल दोस्तो, हिन टाइम हक़ीक़त पुछो त तकरार जे हवाले सां कुझु व्यूअरशिप घटि थी आहे, ऐं व्यूअरशिप जेकी तकरार जी उहा मथे हुई, ॾाढी सभ खां टॉप ते हिन टाइम बीठी हुई, लेकिन कुझु घटि थी आहे व्यूअरशिप ऐं मौदनि जो मार्ग बि। लेकिन तव्हांजे अंदाज़े सां तव्हांखे छा थो लॻे, ही 5 ड्रामा जेका हली रहिया आहिनि, तव्हां पंहिंजी जेको आहे कमेंट सेक्शन में क़ीमती राय ज़रूरु ॾेई छॾींदा कयो। ऐं जेको आहे जेका बि तव्हांजी राय हुजे ज़रूरु असांखे पंहिंजी राय खां आगाह कंदा कयो। ऐं गुलाम हुसैन जेको ड्रामो आहे दोस्तो, इहो जेको आहे टेंशन न कयो तव्हां, इन जी रिकॉर्डिंग हली रही आहे दादू साइड, नौशर फिरोज़ वग़ैरह इन साइड। लेकिन इहे नंढो जेको आहे सीरियल आहे, ईद बि अची रही आहे, ईद ताईं थी सघे थो मतां ख़तमु थी वञे, या ईद खां पोइ इहो ड्रामो ख़तमु थी वञे। लेकिन अॻियों इहो ड्रामो जे ख़तमु थी वियो, इन जी कामयाबी खां पोइ इहे अदाकार घणो करे तव्हां ॾिसंदो त कंहिं ॿिए मतिलबु नए सीरियल में बि ज़ाहिर थींदा। पोइ जेको बि नओं सीरियल ज़ाहिर थिए, लेकिन इहे अदाकार नए सीरियल में जेको ज़ाहिर थींदा, ऐं पोइ नया चहिरा, नई कमु, नओं वरी जेको आहे फिल्मूं बि अची रहियूं आहिनि ईद ते, थी सघे थो इन्हनि अदाकारनि जी वरी फिल्मनि में बि एंट्री दोस्तो थिए। छाजे करे फिल्मूं हिन टाइम ईद ते काफ़ी फिल्मूं रिकॉर्ड थी रहियूं आहिनि। हीउ ड्रामो जेको आहे त पहिरियों रिकॉर्ड थियलु आहे, गुलाम हुसैन हाणे न थियो आहे, इहो त काफ़ी अरसो पहिरियों रिकॉर्ड थियलु आहे, स्टार्ट हाणे थियो आहे। लेकिन फिल्मूं बि ईद ते ई थियूं, थी सघे थो उहे अदाकार उन में बि एंट्री हणनि ऐं उन में बि इन्हनि जी जेको आहे वाह वाह थी सघे थी। ऐं जेको आहे दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन टाइम हक़ीक़त पुछो फिल्म खे माण्हू एतिरो नथा ॾिसनि जेको सॉप सीरियल खे ॾिसंदा आहिनि, ड्रामनि खे। छाजे करे फिल्मनि में उहो मज़ो न आहे रहियो, लेकिन ड्रामनि में आहे उहो मज़ो। छाजे करे ड्रामे जे रोज़ानो हिकु अधु एपिसोड ईंदी आहे, 24 मिंट 27 मिंट ताईं वधि हूंदी आहे, त माण्हू इन खे सुकून सां ॾिसी वरे पंहिंजे कमुकार में लॻी था वञनि। ऐं फिल्म त हूंदी आहे कलाक ॾेढ जी, हिकु चकर माण्हू उन खे ॾिसंदा आहिनि त वरी उन खे ॿीहर ॾिसंदा ई न आहिनि। जेतिरा सभ खां वधीक व्यूज़ अचनि था त इन ड्रामनि ते ई अचनि था। हिन जे करे हीअ ड्रामनि ते हर कंहिं घणो ज़ोर ॾिनो आहे। बहरहाल दोस्तो, तव्हांखे इहा ॻाल्हि असां तव्हां शेयर कंदा हलूं त तव्हां अगरि जेको आहे ड्रामनि जा शौक़ीन आहियो, सिंधी शोबे जे हवाले सां, सिंधी शोबे जी जेका बि ख़बर हूंदी आहे दोस्तो, उहा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे असांजे चैनल ते मिलंदी आहे। तॾहिं तव्हांखे चवंदा आहियूं त असांजे चैनल खे मिस न कंदा कयो। हाणे तव्हांखे ॿुधाईंदो हलां दोस्तो, सिंध लेवल ते अगरि तव्हांखे मतिलबु व्लॉग वग़ैरह ॾिसणा आहिनि, असांजो ॿियो चैनल आहे, ठीकु आहे, उन शाहिद खोसो सिंधी, उन ते असां व्लॉग वग़ैरह ठाहींदा आहियूं। पहिरियों नालो शाहिद खोसो कॉमेडी हुई, कॉमेडी बि रखंदा हुआसीं असां, लेकिन थोरो चेंजिंग कई आहे, शाहिद खोसो सिंधी चैनल जो नालो अथव। त महिरबानी करे उन चैनल ते अची वञो, नंढा वॾा व्लॉग ईंदा आहिनि सुठे जायुनि जा, सिंध जी ख़ूबसूरती खे ज़ाहिर करण जे लाइ असां उन ते जेको आहे व्लॉग रखंदा आहियूं। हिन चैनल ते नथा रखी सघूं, हिन ते ड्रामा रिव्यू कंदा आहियूं। इन जे करे हिते छाजे करे तव्हांखे वरी उहो व्लॉग मिली न सघंदो, ऐं उहो अलॻि हिकिड़ो असांजो चैनल आहे, उन जो लिंक बि डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदासीं, उन ते अची करे उते तव्हां ॾिसी सघो था। ऐं अचण वारे ॾींहंनि में तव्हांखे अञा बहितरीनु शयूं उन चैनल ते ॾेखारींदासीं।
दोस्तों असां वटि तव्हांखे इजाज़त उम्मीद आहे वीडियो तव्हांखे सुठो लॻो हूंदो। महिरबानी करे वीडियो खे लाइक करे छॾियो। लाइक करणु फ्री आहे ऐं तव्हांजे लाइक करण सां असांखे पूरी उमीद थींदा आहियूं त असांजी वीडियो दोस्तनि खे सुठी लॻी। गुलाम हुसैन जी अञा वाह वाह वधी वेंदी। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा आहियूं दोस्तों हिन टाइम KTN एंटरटेनमेंट चैनल ते गुलाम हुसैन ड्रामो टॉप ते हली रहियो आहे। उन खां जेको आहे ॿिए नंबर ते ड्रामो दोस्तों हवेली बि हली रहियो आहे। उहो बि हिकु बहितरीनु ड्रामो आहे गादी नशीन हिसाब सां। ऐं छाजे करे उते वरी जेको आहे नालो छा अथसि दोस्तों पढ़ियल लिखियल तबिको वरी हवेली ड्रामे खे घणो ॾिसी रहियो आहे। उहो हिकु मतिलबु नॉर्मल ऐं सुठी कहाणी आहे। ऐं डायरेक्टर मंज़ूर दानिश साहब बहितरीनु डायरेक्ट कयो आहे। उन खे उहो फ़िलहालु त ड्रामो उहो बि बहितरीनु अची वियो आहे। ऐं लेकिन पत्थर दिलि खां पोइ बि ही ॿई ड्रामा सुठे लेवल ते हली रहिया आहिनि। रेटिंग में जेको आहे गुलाम हुसैन मथे बीठो आहे। गुलाम हुसैन हिकु बहितरीनु दोस्तों ड्रामो आहे। गुलाम हुसैन ड्रामे जे हिसाब सां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अॻिते हली तव्हां ॾिसजो त इन खां पोइ ॿियो सोप सीरियल बि हिकिड़ो तयारु थी रहियो आहे। लेकिन वारी जा पंध इहो बि सोप सीरियल तयारु पियो आहे। थी सघे थो ईद खां पोइ वारी जा पंध हलायो वञे। कुझु ॿिया ड्रामा बि काफ़ी आहिनि अहिड़ा जेका हली सघनि था। गुलाम हुसैन ड्रामो सोप सीरियल न आहे, हीअ सीरियल आहे। पोइ इन जी 50 क़िस्त थिए या 25 क़िस्तां या 100 क़िस्त, इन खां वधीक न थींदियूं। हीअ हिकु नंढो ई सीरियल आहे। ऐं अॻिते हली गुलाम हुसैन में दोस्तों तव्हां ॾिसंदो त मतिलबु लाला सिकंदर हिकिड़ो मतिलबु आहे उन दुश्मनी बि घाटे में पइजी चुकी आहे। छाजे करे त उहो हक़ जे लाइ उहो बि आवाज़ु उथाइण जी कोशिशि करे थो। लेकिन अयाज़ जेके एजाज़ कोलाची आहे जिते हिते ड्रामे में मुंहिंजो नालो अयाज़ आहे, उहो बि सिदरा जे इश्क में मुलविस आहे। उन खे बि इश्क लॻो पातो पियो आहे। लेकिन बदतमीज़ी सां उहो करे थो। हारी जो पुटु थी वॾेरी सां अहिड़े हिसाब सां इन जो बि कमु किटली थींदो। इन खे जॾहिं ख़बर पवंदी गुलाम हुसैन जो इश्क सिदरा सां, सिदरा जो इश्क गुलाम हुसैन सां हली रहियो आहे, त पोइ हीउ शैतानियूं कंदो ऐं घणो कमु करण वारो आहे। पंहिंजी हर हुनर आज़माईंदो त कहिड़े बि तरीक़े सां मां इन गुलाम हुसैन जो सिर खणां या सिर खणायां त सिदरा खे ऐं हासिलु कयां। लेकिन अॻिते हली जेको आहे एजाज़ जे घाटे में इहा फिल्म बि पवंदो। लेकिन फ़िलहालु उन खे हिकिड़ो शैतानी वारो मतिलबु रोल ॾिनो वियो आहे, करेक्टर ॾिनो वियो आहे। ऐं लाला जेको आहे सिकंदर खे हिकु बहितरीनु करेक्टर ॾिनो वियो आहे। लाला सिकंदर जे हथ में कुहाड़ी दोस्तों बिल्कुलु ठहंदी आहे। जॾहिं शुरू में लाला सिकंदर पहिरीं फिल्म कई शमन मिराली सां, ऐं शमन मिराली सां उहा फिल्म बि बहितरीनु बीठी हुई, तॾहिं वठी इन जे हथ में वरी फिल्मुनि में कुहाड़ी घणी हूंदी आहे, हथियार बि हूंदो आहे, लेकिन कुहाड़ी इन जे हथ में ॾाढो सूट कंदी आहे, बहितरीनु लॻंदी आहे। और हिन ड्रामे में बि काफ़ी अर्से खां पोइ लाला सिकंदर जी जेका एंट्री थी आहे त बहितरीनु एंट्री थी आहे। अदाकार वॾो अदाकार आहे, पहिरियों बीमार बि त हुयो, लेकिन लाला सिकंदर जो ॻाल्हाइणु अंदाज़ हिकु बहितरीनु आहे। छाजे करे तव्हांखे ख़बर आहे अलाए न आहे त लाला सिकंदर जी हिस्ट्री छा आहे। दोस्तों आउं तव्हांखे ॿुधायां थो त लाला सिकंदर जी हिस्ट्री छा आहे। पहिरियां लाला सिकंदर सुल्तान राय सां गॾु यानी पंजाबी फिल्मुनि में एॾे कमु कंदो, एॾे घणो रहंदो हुयो ऐं दाव पेज एक्टिंग जा उतां सिखिया। तव्हां ॾिसो न हिकु लाला सिकंदर जी जेको एक्टिंग में सुल्तान राय वांगुरु जा मुस्तफ़ा कुरैशी इन्हनि वांगुरु मतिलबु हिकिड़ो अंदाज़ हूंदो आहे कुहाड़ी जो। उहो वरी छा कंदा आहिनि, कटासो खणंदा आहिनि पुराणे फिल्मुनि में, मतिलबु अंदाज़ जो लहजो ओड़ो ई हूंदो आहे। लेकिन ओॾों जॾहिं हीअ ट्रेंड थी आयो, मतिलबु घणा दाव पेज सिखी आयो ओॾां, त पहिरीं फिल्म यानी शमन मिराली सां रिकॉर्ड कई हुई। शमन मिराली सां लाला सिकंदर जी वॾी दोस्ती हुई ऐं पोइ इन्हनि इहा फिल्म रिकॉर्ड कई। लेकिन लाला सिकंदर जॾहिं शमन मिराली सां फिल्म रिकॉर्ड कई, फिल्म त उहा वॾी हिट ऐं कामयाबु हुई सिंध में। तॾहिं शमन जो बि उरूज हुयो ऐं वरी शमन मिराली जी जॾहिं वरी मथां फिल्म अची हुई सिंधी लेवल सां, त वॾी उहा फिल्म हली। उन में गीत बि बहितरीनु हुया, उन में लव स्टोरी त एॾी हद खां वधीक हुई। ऐं लाला सिकंदर उते वरी सौट जो किरदारु अदा कयो शमन मिराली सां गॾु, ऐं शमन मिराली जो दुश्मन थी करे साम्हूं बीठो ऐं शमन मिराली जे ख़िलाफ़ु बीठो हुयो। लेकिन उहे त दोस्त आहे, को त फिल्म जो रोल हुयो, लेकिन लाला सिकंदर खे उन फिल्म मां कुझु ख़ासि हासिलु न थियो। छाजे करे लाला सिकंदर उहा फिल्म कई, मतिलबु जंहिं डायरेक्टर वटि उन लाला खां फ़ाइदो वरितो ऐं लाला खे चई तूं फिल्म शमन खे मंझराए ॾे त फिल्म रिकॉर्ड करायूं ऐं तूं बि हूंदे उन में। शमन मिराली जो उन में उरूज हुयो, शमन मिराली उन्हनि जी ॻाल्हि न पियो मञे, त
त पोइ लाला सिकंदर दोस्त हुयो, पोइ इन जी ॻाल्हि मनी शमन इहा फिल्म में शमन आयो। शमन पंहिंजी फीस वठी वियो, लेकिन लाला सिकंदर इहो ॻाल्हायो त मूंखे फीस न खपे, फिल्म तव्हांजी कामयाबु थिए त पोइ ॾिजो। लाला सिकंदर पंहिंजी फीस न ॻाल्हाई हुई। इन में लाला सिकंदर मार खाई वियो हुयो ऐं शमन जी उहा फिल्म हिट थी वई। लेकिन इन लाला सिकंदर खे अॼु ताईं उहे पैसा पूरा न मिलिया। पिटाए रोआए रोआए मतिलबु हिकिड़े जीअं को ॾींदो आहे न तंग करे, अहिड़े हिसाब सां रुपयो ॿ करे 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 मिलिया पैसा। लाला सिकंदर जो इहो वीडियो बयानु बि करो काफ़ी अर्सो पहिरियों आयो हुयो। पोइ लाला सिकंदर खे ॾाढो सदमो पहुतो त मां पंहिंजो हुनर अची हिते मां इस्तेमालु कयो ऐं जंहिं उन फिल्म मां लख रुपया उन टाइम कमाया फिल्म इंडस्ट्री वारनि। छाजे करे तॾहिं डिस्क जो दौरु हुयो, CD DVD जो। तॾहिं त कैसेट वरी महांगी वेंदी, 50 रुपया कैसेट हूंदी, 100 रुपया फिल्म जी कैसेट हूंदी, सिंधी फिल्म 100 रुपया 50 रुपया ईअं हूंदी हुई। ऐं पोइ उन्हनि लख रुपया कमाया। हाणे त जेको आहे सोशल मीडिया जो दौरु आहे, तॾहिं त होटलनि ते उहा फिल्म एॾो हली हद खां वधीक। तॾहिं मां बि नंढड़ो 8-10 साल उमिरि हुई मुंहिंजी, मां बि उहा फिल्म तॾहिं ॾिठी हुई। लेकिन लाला सिकंदर जी इन जेको आहे शराफ़त जो काफ़ी इन्हनि मतिलबु हिकिड़ो फ़ाइदो वरितो। उन खां पोइ लाला सिकंदर वरी पंहिंजूं फिल्मूं बि पंहिंजी डायरेक्शन में काफ़ी रिकॉर्ड कयूं। वरी सिंधी फिल्मुनि जो रूज अची वियो। असद कुरैशी बाद में लही पियो मैदान में। उहो त असद कुरैशी पुराणी फिल्मां हुयूं जेको आहे सिनेमा जे हिसाब सां, सिनेमा 1990-95 जे दौर जूं। वरी सिंधी फिल्मां बंदि थियूं। लाला सिकंदर इन खे रूज अची ॾिनो। उन खां पोइ वरी असद कुरैशी लथो। वरी लाला सिकंदर काफ़ी फिल्मूं ॿियूं रिकॉर्ड कयूं। वरी बीमार थी पियो, उन खां पोइ छॾे वियो। वरी हाणे काफ़ी अरसे खां पोइ लाला सिकंदर ग़ुलाम हुसैन ड्रामे में एंट्री हई आहे। हक़ीक़त पुछो लाला सिकंदर जे हुजण सां ऐं ग़ुलाम हुसैन जे हुजण सां हीउ ड्रामो मथे आयो आहे। ग़ुलाम हुसैन छाजे करे, ग़ुलाम हुसैन जेको मल आहे हिन टाइम सिंध ते टॉप आहे, मशहूरु आहे, हर को सुञाणे थो, नंढो वॾो। ऐं जेको आहे पठान कम्यूनिटी बि इन ड्रामे में घणो ॾिसे थी त बाबा असांजो पठान हिकु सिंधी ड्रामे में आयो आहे मल, उनजो छा करेक्टर आहे। इन खे उहो करेक्टर मिलियो वियो आहे जेको असलुनि जो करेक्टर आहे ग़ुलाम हुसैन खे। ऐं अहिड़े हिसाब सां हीउ ड्रामो इन जे करे मथे अची वियो, ग़ुलाम हुसैन जे करे ऐं लाला सिकंदर जे करे। छाजे करे इहे ॿई एक्टर नवां ऐं मतिलबु काफ़ी अरसे खां पोइ हिकु त आयो, ॿियो वरी नओं ज़ाहिर थी आयो चहिरो। बक़ाइदा सभु पुराणा करेक्टर आहिनि, पुराणा एक्टर आहिनि। इन्हनि जे करे हीउ ड्रामो हिकु मतिलबु बहितरीनु हिसाब सां ज़ाहिर थियो। ऐं तव्हांखे दोस्तो इहो ॿुधाईंदो हलां मां, लाला सिकंदर अॻिते ड्रामनि में एंट्री हणी सघे थो, सिंध TV ड्रामनि में बि। छाजे करे लाला सिकंदर जे करे ड्रामो मथे आयो आहे त हर को अॼुकल्ह उन शइ खे घुराईंदो आहे जंहिंजी डिमांड हूंदी आहे, जंहिंजो रूज हूंदो आहे, जंहिंजो मतिलबु ट्रेंडिंग हली रही हूंदी आहे। तॾहिं जो कुझु अरसे में लाला सिकंदर जी एंट्री सिंध TV ड्रामनि वारनि में बि थींदी। पोइ सिंध TV ड्रामो जेको दौलाब अचे थो उन में बि थी सघे थी, या जेका इहे हली रहिया आहिनि तकरार हली रहियो आहे, थी सघे थो अॻिते हली इन में बि थी सघे थी एंट्री। छाजे करे इन में लिखियलु न हूंदो आहे सिर्फ़ु हीअ अदाकार कमु कंदा सॼे सोप सीरियल में। पोइ जीअं क़िस्तां हलंदियूं वेंदियूं आहिनि, जंहिं अदाकार जी जॻह थींदी वेंदी आहे त पोइ नए अदाकार जंहिंखे ॾिसंदा, जंहिंजो टॉपिंग ट्रेनिंग में हूंदो आहे, उन खे बि एंट्री ॾींदा आहिनि। अहिड़े हिसाब सां लाला सिकंदर खे बि जॻह मिली सघे थी, असद कुरैशी खे मिली सघे थी, त लाला सिकंदर खे बि मिली सघे थी। बहरहाल दोस्तो, हिन टाइम हक़ीक़त पुछो त तकरार जे हवाले सां कुझु व्यूअरशिप घटि थी आहे। ऐं व्यूअरशिप जेकी तकरार जी उहा मथे हुई, ॾाढी सभ खां टॉप ते हिन टाइम बीठी हुई, लेकिन कुझु घटि थी आहे व्यूअरशिप ऐं मौतनि जो मार्ग बि। लेकिन तव्हांजे अंदाज़े सां तव्हांखे छा थो लॻे ही 5 ड्रामा जेका हली रहिया आहिनि, तव्हां पंहिंजी जेको आहे कमेंट सेक्शन में क़ीमती राय ज़रूरु ॾेई छॾींदा कयो। ऐं जेको आहे जेका बि तव्हांजी राय हुजे ज़रूरु असांखे पंहिंजी राय खां आगाह कंदा कयो। ऐं ग़ुलाम हुसैन जेको ड्रामो आहे दोस्तो, इहो जेको आहे टेंशन न कयो तव्हां, इन जी रिकॉर्डिंग हली रही आहे दादू साइड, नौशर फिरोज़ वग़ैरह इन साइड। लेकिन इहे नंढो जेको आहे सीरियल आहे, ईद बि अची रही आहे, ईद ताईं थी सघे थो मतां ख़तमु थी वञे या ईद खां पोइ इहो ड्रामो ख़तमु थी वञे। लेकिन अॻियों इहो ड्रामो जे ख़तमु थी वियो, इन जी कामयाबी खां पोइ इहे अदाकार घणो करे तव्हां ॾिसंदो त कंहिं ॿिए मतिलबु नए सीरियल में बि ज़ाहिर थींदा। पोइ जेको बि नओं सीरियल ज़ाहिर थिए, लेकिन इहे अदाकार नए सीरियल में जेको ज़ाहिर थींदा ऐं पोइ नया चहिरा, नई कमु नओं वरी जेको आहे फिल्मूं बि अची रहियूं आहिनि ईद ते, थी सघे थो इन्हनि अदाकारनि जी वरी फिल्मनि में बि एंट्री दोस्तो थिए। छाजे करे फिल्मूं हिन टाइम ईद ते काफ़ी फिल्मूं रिकॉर्ड थी रहियूं आहिनि। हीउ ड्रामो जेको आहे त पहिरियों रिकॉर्ड थियलु आहे
गुलाम सिंह हाणे न थियो आहे, इहो त काफ़ी अरसो पहिरियों रिकॉर्ड थियल आहे, स्टार्ट हाणे थियो आहे। लेकिन फिल्मूं बि तीअं थियूं थी सघे थो उहे अदाकार उन में बि एंट्री हणनि ऐं उन में बि इन्हनि जी जेको आहे वाह वाह थी सघे थी। ऐं जेको आहे दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन टाइम हक़ीक़त पुछो फिल्म खे माण्हू एतिरो नथा ॾिसनि जेको सॉप सीरियल खे ॾिसंदा आहिनि, ड्रामनि खे। छाजे करे फिल्मुनि में उहो मज़ो न आहे रहियो, लेकिन ड्रामनि में आहे उहो मज़ो। छाजे करे ड्रामे जे रोज़ानो हिकु अधु एपिसोड ईंदी आहे, 24 मिंट 27 मिंट ताईं वधि में वधि हूंदी आहे, त माण्हू इन खे सुकून सां ॾिसी वरे पंहिंजे कमकार में लॻी था वञनि। ऐं फिल्म त हूंदी आहे कलाक ॾेढ जी हिकु चकर, माण्हू उन खे ॾिसंदा आहिनि त वरी उन खे ॿीहर ॾिसंदा ई न आहिनि। जेतिरा सभ खां वधीक व्यूज़ अचनि था त इन ड्रामनि ते ई अचनि था। हिन जे करे हीअ ड्रामनि ते हर कंहिं घणो ज़ोर ॾिनो आहे। बहरहाल दोस्तो तव्हांखे इहा ॻाल्हि असां तव्हां शेयर कंदा हलूं त तव्हां अगरि जेको आहे ड्रामनि जा शौक़ीन आहियो सिंधी शोबे जे हवाले सां, सिंधी शोबे जी जेका बि ख़बर हूंदी आहे दोस्तो उहा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे असांजे चैनल ते मिलंदी आहे। तॾहिं तव्हांखे चवंदा आहियूं त असांजे चैनल खे मिस न कंदा कयो। हाणे तव्हांखे ॿुधाईंदो हलां दोस्तो सिंध लेवल ते अगरि तव्हांखे मतिलबु व्लॉग वग़ैरह ॾिसणा आहिनि, असांजो ॿियो चैनल आहे ठीकु आहे, उन शाहिद खोसो सिंधी, उन ते असां व्लॉग वग़ैरह ठाहींदा आहियूं। पहिरियों नालो शाहिद खोसो कॉमेडी हुई, कॉमेडी बि रखंदा हुआसीं असां, लेकिन थोरो चेंजिंग कई आहे, शाहिद खोसो सिंधी चैनल जो नालो अथव। त महिरबानी करे उन चैनल ते अची वञो, नंढा वॾा व्लॉग ईंदा आहिनि सुठे जायुनि जा, सिंध जी ख़ूबसूरती खे ज़ाहिर करण जे लाइ असां उन ते जेको आहे व्लॉग रखंदा आहियूं। हिन चैनल ते नथा रखी सघूं, हिन ते ड्रामा रिव्यू कंदा आहियूं। इन जे करे हिते छाजे करे तव्हांखे वरी उहो व्लॉग मिली न सघंदो, ऐं उहो अलॻि हिकिड़ो असांजो चैनल आहे, उन जो लिंक बि डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदासीं। उन ते अची करे उते तव्हां ॾिसी सघो था, ऐं अचण वारे ॾींहंनि में तव्हांखे अञा बहितरीनु शयूं उन चैनल ते ॾेखारींदासीं। दोस्तो असां वटि तव्हांखे इजाज़त उमेद आहे वीडियो तव्हांखे सुठो लॻो हूंदो। महिरबानी करे वीडियो खे लाइक करे छॾियो, लाइक करणु फ्री आहे, ऐं तव्हांजे लाइक करण सां असांखे पूरी उमेद थींदा आहियूं त असांजी वीडियो दोस्तनि खे सुठी लॻी। ऐं सब्सक्राइब जे न कयूं वेठा आहियो त सब्सक्राइब करे बेल आइकन खे बि आल ते करे छॾियो। जे सब्सक्राइब कयूं वेठा आहियो तव्हां त पोइ मथां बेल आइकन चेक कयो, उन खे आल ते करे छॾियो, जीअं तव्हांखे नोटिफिकेशन बर वक़्तु टाइम ते मिलंदो रहे। मिलंदासीं ऐं अॻे एपिसोड में। शायदि खोसो खे ॾींदा इजाज़त दोस्तो, अल्लाह हाफ़िज़।